वा। एन संत महात्मा किदे रामभाऊ। हाव। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. शहाणे करून सोडावे सकळ जन. जसे जसे प्रकारे भगवंत परमात्मा बुद्धी सुचाय, हा, वो प्रकारे वो भगवंत नामेर चिंतन करेवाचा। वा, वा। सद्गुरुनाथ महाराज की जय। आज आनंद की जय। करतानी भजन कच भिया। हा। पंडू राजा वने माई फरच रे, अरे नारी शिकार करच रे। पंडू राजा वने मा फरच रे, अरे नारी। ए पंडू राजा वने मा फरच रे। वा वा। भजन केरोच रा। पंडू राजा वने माई फरच रे। हरणारी शिकार करच रे। हरणार शिकार करच। करतानी भजन केरोच भिया। पंडू राजा वने माई फरच रे। हरणारी शिकार। पंडू राजा वने मा फरच रे। पंडू राजान शिकार करेर शौक रे प्यारे भाइयो। वा वा। आणि शिकार करेर शौक रेर बादे माई एक दन पंडू राजा वनेम चलेगो। चलेगो। आणि वनेम जार बादे माई शिकार धुंडरो, शिकार धुंड। पण शिकार धुंडता धुंडता काही वेळ चलेगो, बितन वेळ बितन जार बादे प्यारे भाइयो। जना किंदमा ऋषी एक किंदम नामेरो ऋषी, वा वा, वो वनेम र। हा वा। वनेम रेर बादे माई, हा, पत्नी आणि किंदम ऋषी दोयन एके वनेम बेटे वेरे। वा। शिकार परेर, हरणा परले दडेम र। आणि किंदम ऋषी आणि ओर पत्नी, हा, वो वनेम बेटे रे, वनेम बेटे। जना पंडू राजा बाजो। मारो पंडू राजा। वा, वा। पण प्राण लागो किंदम ऋषी आणि पत्नी आणि किंदम ऋषीन। हा, वनी। दोई प्राण छोड दिने। छोडे रे। प्राण छोडेर बादे माई। हा। असो शाप दिनो। हनु शाप देर बादे माई, दोई प्राण छोड दिने, प्राण छोडेर बादे माई। वा, वा। पंडू राजान दी पत्नी र राम भाऊ। हा, धनी। दी पत्नी र, कुंती नामेर आणि एक माद्री नामेर। हा, वा। जना पंडू राजा कुंती आणि माद्री नामेर पत्नी लेताणी। वा, वा, वा। वनेर वाट पकडो, वनेर वाट। करताणी भजन, करताणी भजन। पंडू राजा वनेमा फरा रे। पंडू राजा वनेमा। किंदम नामेरो ऋषी हो, पंडू राजान शाप दिनो। हाव। केला बा तू जे स्त्री कन जाईस, हा, तार शरीर सुकेर जना वासना विय। वा। अन जे स्त्री कन शरीर सुकेर तू संभोग कर लीनो, हाव, तो तारो प्राण चले जाय, प्राण चले। हा, कुंती आणि माद्रीन, हा, अश्विनी कुमार नामेरो ऋषीन, हा, वरकंती वरदान मळो। मळो। कुंती आणि, हा, तीन बेटा, वा, धर्म, भीम आणि अर्जुन। वा, वा। आणि माद्री नामेर जे बीर र, हा, वरकंती नकुल आणि सहदेव असे पाच पांडव जन्मेन आहे, जन्मेन आहे। येन संत महात्मा वर्णन केले, जे आपणासी ठावे ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। जसे तसे प्रकृती भगवान बुद्ध सुचाय। हा। आणि आपण जत्रा मला सोबत राजकीय। दुसरं काही केव्हा आपण। हाव। हाव। करतानी हमार, हा, संत महात्मा वर्णन किदे। वा, वा। जे जे आपणासी ठावे ते इतरांसी सांगावे। हा। जत्रा आहे वत्राच का? के जा। हाव। हाव। आपण काय आता ज्ञानी छेनी, विद्वान छेनी शिवाजी काका। हा, हा। हाव। छेनी। जत्रा मन आहे वत्रा। की हो। हाव। काही गाळी देवाचं काही बारे नाही। हाव। हाव। काही छेनी वसो आपणच। हा। करतानी भजन कस। हा। तारे बेटान शाळा शिकायला, भिडी घालायला। तारे लाडक्यान पेन धरायला। हा। तारे बेटान पेन धरायला। हा। देमागुरु केताणी सर्व शिकत शिकत जर शिको राज घडावच। वा। शिके जर साधा पोळी वन खायेन घेर कचोळी। चोळी। वर बादे बाबासाहेब आंबेडकर केताणी चले बरं भिया। वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. पील ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वा। करतानी पेनेमाई अतरी ताकद भिया। वा। करतानी भजन करोचा। अरे बेटान पेन धरायला। तारे बेटान पेन झलायला री, अंग जायना, अंग जायना, भिडी घालायना। वा, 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 वा। करतानी उचकोनी। वा। शिक्षण हाय भला। शिक्षण हाय भला। पेलेती रमती रमलीदो नी। हा। ओर सात पिढी सुखे माई रच र। वा, वा। हा? हा नी। उंदुर बालबचार सामू देखलो गुरांब्या। हा। उंदुर बालबचार जसे लाल टमाटर गाली वे वसे गालतच र। हा। हा बरं? हा। अतरी शिक्षण माई ताकद छ भिया। हा? हा। हमारे विनोद महाराज गामेरो एक सर, हमारो गणेश सर। हा। हा बदन हम देवतळेम कार्यक्रम रार भिया। हा रे। भाषा शैली? हा। हा? एक नंबर। वा। हा? हा। करतानी बालबच्चा सुखेम जर रकाडेरी भिया। हा। तो बालबच्चान पेलेती रमती रमाडो, पेलेती रमती। रमाडो। पण रमती रमाडी को, ए रमती रमाडी मार देखुनी याडी। ए रमती रमाडी मारी देखुनी याडी। ए नायक साहेबेन पेन पकारी। रमती जगे मारा मारे याडी। अरे रमती रमाडी हुडी याडी बंजारा समाजेर। नाईक साहेबेन पेलेती रमती रमाडी। एक वागडा पेलेती रमलीदो, ये महाराष्ट्र लोकसभा 11 वर्ष मुख्यमंत्री पदे बेटानी काम करगो रा। वसो बेटा जन्मेन जाव, वसो बेटा जन्मेन। ए रमती रमाडी मारी देखुनी याडी। ए नाईक साहेबेन पेन जराई। रमती जगे मारा मारे याडी। हा, भाई वा। रमती रमाडी मारी देखुनी याडी। अरे नाईक साहेब बोले ना। फुलचंद दादा आणि हुडी याडी पेलेती रमती रमाडे। हा? पेलेती रमती रमाडे बेटा 11.25 वर्षे महाराष्ट्र मुख्यमंत्री पदे बेतानी चलेगो रा। चलेगो, चलेगो। केती भिया? एक पेलेती वो किंमत मळच रा। मळे रे। हा? इवाई पेलेती एक किंमत मळच। मळे, मळे। एक पेन तोरिया, दी पेन तोरिया। हा। जर बेटा एकला पेलेती रमती रमलीदो। हा, तो वो सात पिढी सुखेम र, सात पिढी सुखेम। करतानी उठपणी, ए पेन झलाई मारा देख बाई। ए बाबा दे, बेटा साहेब बलाई। हा, ए पेन झलाई मारी देख बाई। बोला, बोला, बोला। ए बाबा दे, बेटा साहेब बलाई। वो तो रमती बेटा ना रमाडे याडी। वा भाई। पेन झलाई मारी देख रमाबाई। ए बाबा साहेबेन साहेब बनाई। आज एक पेलेती बाबासाहेब आंबेडकर एक पेलेती रमती रमो करतानी। हा। घटनारो शिल्पकार बणच भिया। बणो, बणो। हा? ई देश संविधाने चालरो छ। हा? वो याडी बापेर अनंत कोटी उपकार रे भिया। करतानी वसी रमती रमाडो, वसी रमती। करतानी अन जर बेटा एक वसी रमती रमे तो जगे माई ओर नामेर आवाज वे जाव, आवाज वे। ये संत महात्मा आगे चलत है गोली। होते आवाज। होते आवाज। वाह। जर वसो आवाज जर करजारी वे तो बालबच्चान पेलेती रमती रमाडो, पेलेती रमती। रमाडो। करतानी भजन कच, तारे लडकान पेन झलाई। अरे पेन झलाई। हा भाई वा। काई देख दी यारी। बोल। ढाल पट्टा तलवार ऊ तो शिकारी। वा, वा। अरे वीर शिवाजी महाराज ढाल पट्टा तलवार शिकाऊ याडी छ रा। हा, वा। हा? करतानी संत महात्मा म्हणून किदे, जननी ऐसा जन भक्त दाता सूर। वा। नहीं तो वांझ मेरी मैया, मत गमा मुफत मकडार को नूर। वा। याडी असो एकच लाल जन्मेन लाई छी। लाई, लाई रे। जदे ताऊं चांद सूर्या रिये, हा। वदे ताऊं तार नामेर आवाज रिये, वसो बेटा जन्मेन मेल, वसो बेटा जन्मेन। हा, बेटा तो घणे छ रा। हा। बेटा घणे छ रा भिया। हा। हा? हा। पण जे गुणवान बुद्धिवान बेटा, वा, वा। ओर नामेर कार्य वे जावच, कार्य वे। अरे सेवा भाया बंजारा समाजेम आयो, हा। सेवा भाया नामेर मंदिर वेगो। वेगो। जेता भाया बंजारा समाजेम आयो, जेता भाया नामेर मंदिर वेगो। मंदिर वेगो। रामराव बापू जन्मेन आयो, रामराव बापू नामेर मंदिर वेगो रा। बांधे लागो। ये संत महात्मा किदे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वाह। आगे चलत है गोली। पीछे होते आवाज। पीछे होते आवाज। वाह। वसो आवाज जर करदारे वे तो कार्य वसो कोण लागच, कार्य वसो कोण? लागेच। अब गंगाधर माऊली केतानी चलेगो, सेवा भाया 11 वर्ष उमरे माई 3795 गौधन चराये रा। हा। ऊ सेवा भाया। वाह। हा? ऊ सेवा भाया 11 वर्ष उमरे माई। ते गावडी घेतली काय महाराज? 3795 गौधन चरायो। हावनी। हा? हाव। अबे रे बेटा। ते गावडी घेतली महाराज। एखादी तो लवाना विचार बघा। ओडी जो मतलब आपण काय करायचं नाही, आपोआप देखा। ठीक से महाराज जायचं। हा। हा। कसं होतं आपण से प्रेमती वाळा छ। आपलं माऊली छू। हा, माऊली आपण पण आपण न बोललो येते ती। हा। ठीक छे बाबू, चालेल। म्हणजे उच्च बोलतो चालेल। हा। आपण येते ती बोलून ना दोष लाग जावं। असं काही। हा बरं? हा। करतानी ऊ सेवा भाया अनमोल कार्य करतानी चलेगो। चलेगो रे। हा? हा। जदे ताऊं चांद सूर्या रिया। हा, वदे ताणी। वदे ताऊं सेवा भाया नामेर आवाज रेवाळो छ। रेवाळो, रेवाळो। करतानी भजन कच। हा। मोदी वाले हरी वे हरी नीला। सत्यवादी मत जावेला रे नायका। सत्यवादी मत जावेला नीरा। वेगळी नीला। सत्यवादीम छे जावेला रे नायका। सत्यवादीम छे जावेला। वा, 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 वा। हा? हा। सत्यवाद एक कोईतरी केतानी चलेगो छ रा। चलेगो। सत्य परेशान होता है, लेकिन पराजित नहीं। वाह। सत्यवादी मनक्यान हर अडचण आती रही है। वाह। हा? हावनी। अडचण आती रही है, पण एक दन भगवान सत्यरो खरेरो खरो करच रा। करे, करे रे। हा? हावनी। करतानी भजन कच। मोदी वाले री वेगळी नीला। ए सत्यवादी मत जावेला। सत्यवादी मत जावेला। राजा हरिश्चंद्र सप्रेम दान दिनो रा। पण लार हटो कोनी। हाव। अबे रा पण। 10 रुपया पिसा दे रे तन पिसा। लोक बेईमान बिचारे रे भिया। हा? करतानी उच कोनी? मोदी वाले री, सत्यवादी माथे। ए भिया। मारी पुरता कार्य समाप्त वेगो। असो जाहीर करू छू। हा, बाबुराव संगाजी जाधव, रेवा।